नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोहन स्वागत है। दोस्तों, आज आपने एक ऐसी बात सुणावों, किण प्रकारूं पतिव्रता नारी आपरे पति री जान बसाई, नाग डसे हो उण नाग रे कनूं। तो वो नाग कुण हो और उण आदमी ने क्यों डसे हो, वो आदमी कुण हो, तो आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माते पहली बार आओ, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। दोस्तों, आ शिव चर्चा है, भगवान शिव रे भक्तों री बात है। तो एक कोई नगरी रे मों राजा राज करता। अरे। राजा कहूँ है शाकाहारी हा कोनी। ना। मांसाहारी राजा हा। अरे। तो राजा रे वास्ते स्पेशल खाणो बणतो। ओहो। कदई तो मुर्गी बणावता, मुर्गा बणावता, कदई बकरा बणा देता। भांत भांत रा कोई पशु ने राजा लारे छोड़िया ही नहीं। ओहो। हर समय मांस खा खा, मांस खा खा, एन राजा रो शरीर एकदम यूं मोटो वे गयो। ओहो। अब राजा री चर्बी बढ़ गई। राजा ने एक मांस ही हकरो लागे। ओहो। बीजी कोई चीज राजा ने हकरी लागे ही नहीं। कोई सावळ खावे, कोई मके री रोटी खावे, कोई बाजरे री रोटी खावे, कोई गेहूं री रोटी खावे, कोई खीचड़ी बणान खावे। हाँ। पर राजा रे तो वो मांस रो मांस चाहिए। ओहो। राजा एकदम यूं डाकी साळो हो गयो राजा ने। ओहो। और वो भी राजा खुद शिकार करने जावे, एन रोज एक जीव ने मारन लावे, एन रसोइयों ने कहे जको बे बणान राजा ने जिमा दे। अरे। अब यूं करते करते राजा रो शरीर एड़ो बढ़ियो जो घोड़ा ही भार नी झाले। ओहो। और घोड़ों रे माथे चढ़नो होवे तो राजा ने पांच जणा यूं पकड़ने हाथ राखणो पड़े। हाँ। एन थोड़ा दिनों घोड़ा आप जकण ढूक गया, घोड़ा भार को झाले, इतो राजा रो शरीर बढ़ गयो। ओहो। अब राजा रे को एक राजकुमार हो, वो 20 एक साल रो होयो। ओहो। 20 एक साल रो होयो। अब राजा रे कहूँ एक दिन शरीर ठीक हो नी, राजा हूँ शिकार खेलने जाइजे नी। ओहो। के सिंह साधु का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। भाव घटा मुर्दा भया, तां घर संत नहीं जाय। जाय। सिंह और साधु रो एक ही मतो है। ओहो। सिंह तो बीजे रे कियोड़ी शिकार नहीं खावे। हाँ। और साधु वगर मौन, धन बिना रह जावे पण मौन बिना नहीं रहे। वगर मौन बिना बुलाया किणी घरे नहीं जावे। आगे कोई जाणतो वे के साधु आया तो उणे घरे जावे, नहीं तो ईंज कठे नहीं जावे। ना। बस ईश्वर री माळा रे मों मस्त रेवे। अरे। मस्त फकीरी है दिलगीरी, सदा मगन में रहना। रहना। अरे सदा मगन में रहना मेरे भाइयों, सदा मगन में रहना। जय हो। जिण समय रे मों पांचवीं क्लास में पढ़ता नी, ना। गीत रूप में इण भजन ने गाया करता। ना। मस्त फकीरी है दिलगीरी, सदा मगन में रहना रे। हाँ, कदेक जीमो ए लाडू पेड़ा, कदेक सणा सबाणा रे। तो राजा कह्यो, मने मांस खाणो है, पण मैं शिकार खेलने जाइजे कोनी। राजकुमार ने कह्यो, शिकार खेलने म्हारे वास्ते थने जाणो पड़े। नहीं। तो राजकुमार राजी हुया, आज शिकार खेलने रो नंबर आयो। अपणे पिताजी हूँ जाइजे कोनी, आज आप शिकार खेलने जाओ। अरे। राजा रे वास्ते शिकार लेवणे राजकुमार जको रवाने हो गया। हाँ। राजकुमार शिकार खेलने रवाना होया ने बेवता, बेवता, बेवता बहुत दूर गया, पर आपण शिकार राजकुमार ने मिली नी। हाँ। कोई हिरण ने लारे बौण बावे, तो बौण तो उठे ही रह जावे ने, हिरण फदाक मारन जातो रहे। हाँ। कोई सुअर री शिकार करे, तो सुअर है जको कठे ही रेवे, बौण एक पे जातो रहे। हाँ। आप जाणो, भांत भांत रा पशु पक्षी रेवे, कई शिकार करी, पण शिकार एक सक्सेस हुई कोनी राजकुमार। हाँ। राजकुमार ने प्यास लाग गई। प्यासा राजकुमार पाणी पीणे वास्ते एक कुएं रे माथे आया। हाँ। राजकुमार सैनिक हा जका बे एक पे आन कठी बैठ गया। राजकुमार कने घोड़ो, सैनिक पैदल हा। हाँ। राजकुमार थके हाल रे मो एक बेरे रे कने आन बैठा, विचार देख्यो, थोड़ो फुंकारो खाऊं, हा मारूं। अरे। बुढ़िया कहता ना, हा मोर न हो को जाऊं। ओहो। हा लेन पसे जको बेरे रे मो नी है तो पाणी पीऊं। अरे। राजकुमार एक पत्ता भेळा कर पाने डोली बणाई। ओहो। डोली बणान एक है जको रोंडू बणायो, रोंडू घास फूस रो रोंडू परो बणान डोली ने मोरा कन मोय नोकी। ओहो। डोली मोय नोकी। अब आप जाणो कुए रो पाणी है जको ऊंडो हो। ओहो। कुए रो पाणी ऊंडो हो, कुए रे बारे कोई नाग देवता रेवे। ओहो। एन वो पाणी हींसणा रू बा डोली में नोकी, डोली में पाणी आयो, पाणी बा डोरी बारे खोसी है डोरो। एन डोली ले पाणी पीवण ढूका जड़े नागराज बोलिया, भाई, पहला पाणी थने मने पाणो पड़ी, क्योंकि नंबर वाइज पाणी। अरे। कीकर कहूँ, पहला पाणी पीवण ने मैं आयो, नाग कह्यो। आयो कदे 6 महीना होया है। अरे बेटे रे बाप, 6 घंटा पाणी बिना को रही जन 6 महीना होया, थू पाणी बिना रियो कीकर? कीकर रियो बा, मने ध्यान है, मारी कला मारे कने है। अरे। अगर पाणी बेरे मूं कोई आदमी बारे काढ़ी नी, तो उण पाणी रे माथे पहलो अधिकार मारो है, क्योंकि मैं ही प्यासो हूँ। प्यासो है, कुएं तक आ सके, पण पाणी हींसणो है और हाथ री बात थोड़ी है। ना। पाणी पाणो पड़े। राजकुमार कहे, पाणी मैं पाऊँ कोनी। अरे। पाणी पावी कोनी के? हाँ, हाँ। पाणी मने पाणो पड़ी। अरे। पाणी मैं पाऊँ कोनी। हाँ। नाग है जको राजकुमार पग रे ओंठो दे दियो, दावण दे दियो। हाँ। पाणी को पावे ना? के नी पाऊँ मैं तो, खाऊँ तो खा ले भले। हाँ। राजकुमार देख्यो, ई जी करे। ओ ई जी करे, खावे कोनी। हाँ। लेकिन नाग ने ठा हो कि अगर पाणी नी पाया तो मैं खा जाऊँ। ओहो। नाग कहे, पाणी नी पाया तो मैं खाऊँ। अरे। के मैं पाणी तो को पाऊँ। नाग जो दावणो दियो जो राजकुमार हाथ रे में बा डोली छूट गई। ओहो। डोली नीसी पड़ी जणो हाप तो उण माथे मुंडो देन पाणी पी गयो, पण राजकुमार रे पाणी वो यूं ही रियो। ओहो। राजकुमार रे वो कहे ना, हाथी बळिया ने होळा ढळिया जकी बात हुई। नाग ही ओंटो दे दियो ने पाणी ढळ गयो। अण करती नाग ने पा दियो तो पसे आप पी लेता। राजकुमार रे पाणी वो यूं ही रह गयो। नाग के हमें मैं तने खाऊं। राजकुमार के मत खाओ, मैं पहली बार शिकार खेलण आयो, मने तो नॉलेज कोनी। एड़ो हो तो पाणी मैं तने पा देत, पण पाणी थे तो पी लियो। पीने तो थे पायो नहीं, मैं तने खाऊं। राजकुमार कहे, यूं करो, मने 5 मिनट री मोहलत दो। 5 मिनट री मोहलत दो, 5 मिनट रे मो मैं मारे उपाय कर दूं। एन 5 मिनट रे मो मैं ऐसो उपाय करूं, पसे जो थे मने डसो कोनी। अरे एड़ो उपाय करी कहूं। मारे साक्षी भी गौ माता होमे। गाय कह देई के राजकुमार ने खा जाओ तो तू मने खा लीजे। नागराज कहे तो गऊ ने पूछ लो हालो। नाग और राजकुमार उण गऊ रे कने गया। राजकुमार गऊ ने कहे, हे गऊ माँ, ओ नाग है जको मने खावे। एन अगर आप कह दो कि राजकुमार ने छोड़ दो तो मने वो छोड़ दे, नहीं तो नहीं खा जाए। हम आप रे माथे आ बात है, 5 मिनट री टाइम दी। गौ माता नाग ने कहे, तू इने खा जा। अरे गौ माँ, मैं मारा प्राण बचावणे वास्ते आप रे कने आयो। जणी तो मैं नाग ने कहूँ, तू इने खा जा। थने खाई जणो मोरा तो प्राण बसी। कीकर कहूँ, तू आयो कहूँ कोण? राजकुमार के मैं शिकार करने। कैनी शिकार करे? के कोई हिरण है, सुअर है, वन्य जीव है, पशु है, पक्षी है। अच्छा, पशु पक्षियों री शिकार करने वास्ते आयो। अरे तू बेजुबान जानवरों ने, जीवों ने मारे, तो थू अण धरती रे माथे रेन कई करी? के वो मारे वास्ते नहीं, मारे पिताजी वास्ते। तो थारे पिताजी ने भेळा ला, जको नाग थारे पिताजी ने डसे ने थने डसे। वो नाग तने खाई, नाग ने कहे तू खा। नाग कहे गौ माता रो न्याय हुण लियो, सुण लियो, पण गौ माता मारे पक्ष में बोले क्यों कोनी? अरे थारो काम हकरा नहीं वेला, जणो गौ माता थारे पक्ष में नहीं बोले। कहे मने 5 मिनट भले दो। कई करी, हमें वो मोटो झाड़को ऊबो है, उण झाड़के ने पूछूं, झाड़को थने कह दे कि खा ले तो पसे भले नहीं खा लीजो। नागराज के हालो हाथे, मारे कने ऊबे पूछ, और वो झाड़को कह दे मने के नहीं खाणो तो मैं आणो कर दूं। उण झाड़के रे कने गया। राजकुमार कहो, हे पेड़ राजा, ओ सांप है जको मने खावे, आप कह दो न कि राजकुमार ने छोड़ दो तो मने छोड़ दे। और पेड़ रे मों आवाज आई, हे नागराज, हाथों हाथ इने खा। इने हाथों हाथ खा जा। हे पेड़ देवता, मैं आपरो बिगाड़ियो कऊं, मैं आपरो खादो कांई? थे कांई खादो यूं? उण वृक्ष कह्यो, पत्ते पत्ते में झांकी है भगवान की। यानी म्हारा जको जित्ती शाखाओं है नी, अण शाखाओं रे मों कित्ता घोंसला हा, थने ध्यान है? के शाखाओं है तो घोंसला ही होई। तो बे घर थे हैंग उजाड़ दिया। अरे पेड़ राजा, मैं नी उजाड़िया। थे नी उजाड़िया तो थारे बाप उजाड़िया होई। पर घर हैंग उजाड़ दिया और उण पक्षियों ने हैंग मार दिया, वन्य जीवों ने मार दिया, जका रात रे मों और नीचे बैठता, वे हैंग कट गया। एड़ा धंधा करो, थोरी मौत आवे। ए तने सांप खाई। उण सांप कह्यो, ले भाई, हमें पेड़ के खा देनो, हमें तने छोड़ूं कीकर? गऊ के खा न पेड़ी के खा, तो हमें कीकर छोड़ूं? कह्यो, नागराज, मने जो 7 दिन रो समय दो, 7 दिन रो टाइम दो, 7 दिन में म्हारो बसाव मैं कर सक्यो तो कर देऊं, नी तो नी भले ही जको थे खा। कह्यो, 7 दिन अगर थूं अठे नी आयो तो आप म्हारे नगरी आन मने खा लीजो। नागराज कह्यो, छोड़ूं नी, चाहे बेरे में उतर गयो तो ही। नगरी में आन खा जाऊं, ध्यान राख। तो नगरी में आन खा लीजो, पण 7 दिन मने टाइम देणो पड़ी। वा भाई, नाग 7 दिन रो टाइम दे दियो। अन राजकुमार बिना शिकार किए सीधो है जको आपरी नगरी रे में गयो। राजा पूछ्यो, अरे म्हारे शिकार? के शिकार तो लायो कोनी। क्यों? म्हारा प्राण बचाऊं, शिकार लाऊं? कीकर? बा पूरी पूरी कहानी है जको आपरे पिताजी ने हुणाई। पिताजी कह्यो, अरे आ तो मने पोंतरावणी बातों है, मने तो कदी एड़ा दर्शन होया ही कोनी, थने मोटेरे ने एड़ा दर्शन कीकर होया? कि मैं कोई झूठ थोड़ी बोलूं, हातवें दिन म्हारी मौत है। तो हमें कहूँ, थे मांस खाणो छोड़ दो, अन खाणा वे तो बस आप ही ले जान खाओ, मैं हूँ जीवों री हत्या नहीं करूँ। मैं तीन तलाक है, जीव हत्या तो मैं करूँ आपरी, नी मैं करी। पहले दिन ही गयो, मने सबक मिल गयो, मैं जीव हत्या नी करूँ। राजा कह्यो, आ केड़ी करी? तो हमें कहूँ, म्हारो ब्याव करो अण 7 दिन रे मोमो। जे ब्याव नी कीनो तो म्हारी मौत आ जाएगी। राजा हमें बूटा कट गया, जको आपरा आदमी भेज्या है, कह्यो राजकुमार रो म्हारे ब्याव करणो, कोई लड़की वे तो। पाखती नगरी ही, नगरी रा एक राजा हा, राजा रे राजकुमारी बा है जको शिव भक्ति, भगवान शिव री बा है जको भक्ति करती। गाँव बारे मंदिर हो, मंदिर में भगवान शिव ने बा स्नान करावती, बेलपत्र चढ़ावती, दूध चढ़ावती, जल चढ़ावती। एन सुबह शाम पूजा पाठ करती। एन उण नगरी रे मों उण राजा रे अठे एक आदमी पूगो, एन जान कह्यो कि फलाणी फलाणी नगरी हूँ आयो हूँ, राजकुमार ने हगपण करणो, कोई कन्या वे तो। तो उण राजा विचार देख्यो, अरे भाई, आज म्हारी कन्या रे हगपण करने आवड़ा बहुत बढ़िया बात है। कि म्हारी कन्या एनो हगपण ते पण 7 दिन रे मोमो ब्याव करणो पड़ी। राजा कह्यो, आज ही जान लेन आओ कन भलाई। ठीक है, काले मैं बरात लेन आ जाऊँ। अब लड़की रे पिता रे वो हावो लेन ही आयो। आन लड़के रे पिता ने दियो। एन दूजोड़े दिन है जको हाथों हाथ बरात रवाने करी। बा शिव भक्तनी ही, भगवान शिव री पूजा करती। एन उणो ब्याव उण राजकुमार हाथे करवा दियो। रवाने होण ढूकी लड़की रे पिता कह्यो, भाई, एक कहणो म्हारो मानणो पड़े। थोरे गांव रे मों महादेव जी रो मंदिर है कि नी है? के भले एक ही नी है। तो म्हारी लड़की आपरे उठे हाले तो महादेव जी रो मंदिर जरूरी है। जे आप महादेव जी रो मंदिर नी बणाओ तो पछे म्हारी लड़की रे पीर रहणो पड़े। नी, मैं महादेव जी रो मंदिर बणा दे मेल तो। अबे जो रवाने होगी ससुराल आई, एन राजकुमार मोळा मोळा बैठा। उण पत्नी पूछी, अरे पतिदेव, थे कोई अनीति को करी नी, थे कोई गुनो नी कीनो है, थे कोई अपराधी को नी, ब्याव कीनो, आज थे बींद राजा हो। कम कम हंसन बात तो कर दो मैं। राजकुमार कहे, हंसण री बात तो गई परी। ठीक है, ठीक है, म्हारी तो मौत है, कदे? काले सोमरा। क्यों? बा पूरी कहानी हुणाई, के अण तरीके री घटना है, म्हारे पिताजी मांस खावता, मैं शिकार करने गयो, शिकार मने मिली कोनी, नाग हूँ म्हारे जको पालो पड़ गयो, नाग मने काले सोमरा आन डस। कह्यो, पतिदेव, थे थोरे ढोलिये रे माथे हुता रेजो, बाकी काम है जको मैं आप ही संभाल लेऊँ। अरे मैं जिंदगी भर सेवा करी है भगवान री, ईश्वर री, एन म्हारे पति रे माथे आघात करे, आ हिम्मत नाग री, थारा प्राण मैं बचाऊं। वा भाई पतिदेव मन में विचार दे कि वो ठीक है, इणे होकारो तो दियो है, गऊ माता ना दियो, वृक्ष कुण ना दियो, म्हारी पत्नी हो दियो है। बसावे तो आ बेला मैं एड़ो गुनो कांई कीनो। अब दूजोड़े दिन महलों रे बारे घणा रा फूल है जको बसा दिया। फूल बसा दिया ने फूलों रे बीच रे मो फुट बाई फुट रो घेरो राख राख अन कटोरा भर दिया दूध रा। अने पति पत्नी है जको महलों रे मो सूता। अठीने दिन बदनी टेम हुई, कह्यो रे मने हाप खा जाई। पत्नी कहती, नेसो राखो, मैं बारे आडी ऊभी हूँ, जाओ। थे तो अठे हुता रो, हाप ने मोय नी आवण दूं। आ गेट रे माथे ऊभी है पतिव्रता नारी शिव भक्तनी। अठीने नाग है जको राजकुमार ने डसण वास्ते वो आई गयो। नाग राजकुमार ने डसण हारू आयो है। महलों रे मो बड़ ढूको ने कई फूल लागोड़ा है, सुगंधित फूल। नाग ने उण फूलों री भरमल आई अन वो तो मगन वे गयो। अन वो डसण हारू भळे थोड़क्यो बेवे चार पांवडा, जड़े दूध रो कटोरो, दूध पीनो अन धाप गयो। भळे फूलों रे माथे बेतो बेतो आवे, आगे बा राजकुमार री पत्नी खड़ी। अन प्रणाम कियो नाग देवता ने, नमस्कार, प्रणाम। नाग देवता आशीर्वाद दे दियो, जाओ तथास्तु। हे नागराज, म्हारी कोई साकरी में सूक तो कोरी ने, दूध रा कटोरा मैं भराया। कांई बात करे, आज तो म्हारो पेट भरीज गयो ने, ए सुगंधित फूल, जा, थारा जको सुहाग अमर रेवे। ठीक नागराज, बहुत ही बढ़िया काम कियो। यूं करन बा पत्नी आपरे पति रे कने जान के, हमें तो थारो होश मत करो, आराम हूँ बैठा रो। नाग डसी तो मने पूछ न पछे डसी। अरे वो आवे है बारे, धुंधाड़ करे के सोना आवतो। नाग देख्यो भाई हमें उणे डसने जको जाता रो। नाग डसण रे उण महलों रे में आयो, आगे बा लड़की बैठी। आओ नागराज आओ। कह्यो मैं डसूं, भले ही डसो कोई। है कुण? है तो म्हारो पति। थारो पति? के हाँ। डसणो तो भले ही डसो। थारा वचन हासा के झूठा? वचन तो हासा है। तो सूड़ा सुंदरी अमर अणु रही, मैं बीजो ब्याव को करूँ? कन्या तेल एक बार ही सड़े, बार बार कोनी सड़े। राजा रो आदेश एक बार ही मिले, बार बार नी मिले। तो खाणा वे तो भले ही खाओ कोनी, मैं दूसरो ब्याव करूँ कोनी, सुहाग अमर राखण देणो वे तो म्हारो तो पति हो गया। नागराज उठे जको ने पति पत्नी दर्शन दिया अन राजकुमार ने माफ किया के जाओ, क्योंकि वा एक शिव भक्तनी ही। नाग है जको शिव रो श्रृंगार है। उण शिव भगवान री भक्तनी ने जको सूड़ा सुंदरी अमर कर दिया, ए नागराज पासो उठूं रवाना हो गयो। बेतो बेतो आपरे हिम रे मो रळ गयो। अठीने राजकुमार आपरी पत्नी ने धन्यवाद दिया। कह्यो रे आज आप नी होता तो म्हारा प्राण नी बचता। राजकुमार री पत्नी कह्यो, पतिदेव, म्हारा कईं इणमें हाथ नी है। आ कृपा करी तो भगवान शिव करी है। एन मैं भगवान शिव री भक्तन हूँ, भगत हूँ। एन वारी ज माला फेरूँ, वारी ही ताकत माथे मैं जको नाग हूँ आ बात करी, एन ओ जको काम कियो जणो नागराज मने सूड़ा सुंदरी रो अमर वरदान दे दियो। अबे जको पति पत्नी आराम हूँ रेवे। राजा जका जीवड़ा खावता, बे जीवड़ा खाणा छोड़ दिया, शिकार करणी छोड़ दी, बेजुबानां ने मारणा छोड़ दिया। राजा रो जीवों रे प्रति बहुत ही बढ़िया अच्छो प्रेम और अच्छो हेत वे गयो। हिरणों रे वास्ते आपरे नगर रे मो जगह जगह पाणी रा कुंड बणा दिया, पक्षियों रे वास्ते पाणी पीवण कुंड बणा दिया। एन जको भी जीव है, उण जीव रे माथे राजा में दया करण ढूक गया। राजा तो बूढ़ा वे गया, राजकुमार वा राजगद्दी संभाली है। एन राजकुमार आपरी नगरी ने, आपरे नगरी रा जको पशु पक्षी जीव जंतु है जको ने कदे तकलीफ नी आवण दे। एन अच्छी तरह राजपाट चलावे, एन खाया पिया राज। तो दोस्तों, आपने आ बात ठीक लागी वेला, केड़ी लागी आ कमेंट करन बता दीजो। वीडियो ने ज़्यादा हूँ ज़्यादा लोगों तक शेयर कर दीजो। चैनल ने तो आप सब्सक्राइब कर ही रियो है। तो मिलोला पासा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जब तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।